तब भाई लोग देवरा पार्ट 1 के ट्रेलर रिलीज होते ही सोशल मीडिया पे एकदम बवाल काट देला। ट्रेलर देख के लागत बा कि सिनेमा में आग लगा दिए जूनियर एनटीआर, जानवी कपूर, सैफ अली खान। अब बता दी ट्रेलर तो ऐसा इंटेंस बा कि लोग देख के खून में गड़बड़ी हो जाएगी। ट्रेलर में जब सैफ अली खान के भैर वाला लुक दिखाओ गई बा भाई लोग एकदम होश उड़ा दी। अरे ये आदमी का बा, मन एकदम बवाल मचा दी का सिनेमा में। सैफ अली खान के किरदार के बारे में तो सबसे बड़ा सस्पेंस ही बा कि देवरा के साथ बाणे के ओकरी खिलाफ। ट्रेलर में जूनियर एनटीआर के डबल रोल तो देख के एकदम मन खुश हो गई बा। बाप रे बाप, देवरा के पावरफुल लीडर रूप के सामना करत बाणसन कुछ खतरनाक दुश्मन जौन ओकरी जान के पीछे पड़ल बाड़े। अब यहाँ सबसे खास बात ई बा कि देवरा के बेटा वरदा के एंट्री ट्रेलर में कैसे भइल। लागत आऊ हूबहू एकदम देवरा जैसन, बाकी उनका स्वभाव बाप से एकदम बिल्कुल अलग बा। वो एकदम कोमल और नरम दिखत है। अब तक कुली देख के मन में सवाल उठत बा कि बेटा कैसे बाप के विरासत संभाल पाई। एक और खास बात है, जानवी कपूर के किरदार थमन के का कही, कम टाइम के बावजूद उनका प्यार रूप देखे लायक बा। इस सिनेमा में जानवी के डेब्यू तेलुगु सिनेमा में बा। लोग उनके देखे के इंतजार करत बने। आज तक तो बॉलीवुड में कुछ ज्यादा खास कहने की पहले, लेकिन देखल जाए तेलुगु सिनेमा में का कर सकेली। अब बवाल तो तब हो गई जब पता चलल कि फिल्म 300 करोड़ की मेगा बजट में बनता आ 2 पार्ट में रिलीज होके वाला बा। पहला पार्ट 27 सितंबर के यही महीना में रिलीज होके वाला बा। पहले ही डेट 10 अक्टूबर के रखल गई है। बाकी पोस्ट प्रोडक्शन हो गई, जल्दी हो गई के बाद एगो सरप्राइज देते हुए 27 सितंबर के रिलीज कल जाई। ये फिल्म के निर्देशक कोरता शिवा हवन, जे जनता गरा जैसन सुपर हिट फिल्म बनौले बड़न। आ देखी करण जौहर धर्मा प्रोडक्शन डबल ए फिल्म के हिंदी डब वर्जन के राइट्स मिलल बा। भाई लोग ट्रेलर देख के कह सकतानी कि देवरा पार्ट 1 एक्शन ड्रामा आ वीएफएक्स के दमदार कॉकटेल होके वाला बा। तब 27 सितंबर के इंतजार कर जाओ, पिक्चर में सब पता चली। तब फिर मिलल जाए एगो नया वीडियो में। प्रणाम।